संगवारी, स्वागत है आप मन के। संगवारी, हमन आए हन हमन मंदिर मा। तो देख सकते हो आप मन, चंपारण के मंदिर, हमर गांव के मंदिर आए हन हमन। और एती बर मोर माँ है, नहीं बीच में ना। और एती बर नीतू, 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 चल, हाय कर। नीतू, इधर देखना, इधर देखना, हाय कर। चल यार माँ, जय जोहार कर माँ। जय जोहार संगवारी हो कहा थे। तो चलो बने रहो ब्लॉग में, हमन चंपारण के महादेव मंदिर आए हवन, है ना। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में, सब साफ सफाई चलत हवे। महादेव मन, हाँ, ये करत हवे, साफ सफाई करत हवे, देख सकते हो मंदिर के मस्त। और चलो तो फिर चलते हैं मंदिर के अंदर। अरे हाथ धोबो। चल। एला हटा। चल पैर धो। ये दे। चल। बंद कर दे। मम्मी। संगवारी हो, मंदिर महादेव, हाँ, जात मन महादेव के अंदर तो बंद देखो। भीड़ है तो कथे ना, पता नहीं, अंदर में कैमरा लेना अलाउ नहीं है लेना। तो चलो, बनी तो बनाऊँ मैं वीडियो तो आप मन ब्लॉग में। चल, चुपके चुपके चोरी चोरी बनाऊँ है, चुपके चुपके चोरी चोरी। संगवारी हो, मोला वीडियो बना के परमिशन मिल गई। ये तो दीपक दिख रहे हैं। ये देख सकते हो। चलो फिर मंदिर में पहुंच गए ना मन। ये तो सब पूजा पाठ करो। तो संगवारी, मोर भाई रहथे मंदिर में, तो ओकर से झगड़ा कर कुराक में ह मंदिर के अंदर आ गए अउ चुपके चोरी से कैमरा चालू करे रहे। अउ देखो, सब झन पूजा पाठ करत हे, तो हमन भी पूजा पाठ करबो। तो चलो, आप मन भी जो है महादेव महाराज के दर्शन करो संगवारी हो, है ना। संगवारी मन पूजा पाठ करके आगे नरवा साइड जात हवन, हमर गांव के यमुना मंदिर साइड। अउ एती बर के चिखला ल देखो यार, पानी गिरे तो बहुत ज्यादा। अउ चल, नीतू कुछ बोलना चाहत हस? नहीं बोलना चाहत? संगवारी हो, आज ना हमन दोनों झन सेम सेम कपड़ा पहिनन, कलर बस चेंज हवे। ये तैयार करिस आज मोला रे। बाप रे, चिखला देखो यहाँ दे, यहाँ पूरा चिखला चिखला है। नहीं करे यार, कुछ नहीं करते, अब्बड़ डरपोकनी है। संगवारी हो, यहाँ मन, यमुना मंदिर साइड जात हन, अउ कई मस्त पानी भरे है, देख, ये देख ना, एक नंबर पानी भरे, लेकिन एकदम साफ रहथे ना पानी, तब मजा आथे। लेकिन खेत खार साइड के हरे नरवा पानी तो कहाँ साफ है, अभी नहीं है। दिखात हूँ मैं आप मन ला संगवारी हो पानी ला। आहा दे पूरा देखो यहाँ के नजारा ले दे। तेकर ले मोला ना लाइव ही आना रिस रे ना, तो हमरा मस्त लाइव भी आ जातिस और ब्लॉग भी बन जातिस। ये देखो, चल पकड़, हाय करो तो सभी। हाय। चल पकड़। हो गयो मैं बावरी तोर मया मा सजन। रूप तोरे जैसे तैं चांदनी है मोरे दिल जानी, आना लग जा। कब मिलबो रे बता? काली नहीं मिलन भैया, शाम कर मिलबो, घर जात जात मिलबो, ठीक है? तो बने रहो आप ब्लॉग में कंटिन्यू, वीडियो ला आखिरी तक देखो संगवारी हो। संगवारी हो, राम मंदिर में जो है पूजा पाठ चलत रहिस हवे, अउ पता चलिस हे कि श्री राम जी के पहली वाला मूर्ति ले विसर्जन करके नया मूर्ति के स्थापना करिस हे करके ओकरे लिए पूजा पाठ के तैयारी चलत रहिस हे। अउ एती बर देख सकथो, हमर गांव के सियान मन सब बैठे हुए हैं राम मंदिर के बाहर मा, है ना। तो हमन तो पूरा मंदिर अंदर नहीं गए संगवारी, फिर घर आके हमन ह खायन ढोकला, जेला लाइस हे मोर पड़ोसी भाभी ह मोर लिए बनाइस, तो वो लाइस मोर लिए। संगवारी हो, हमर गांव में बारिश देख सकथो आप मन ह। ए दे, दिन भर होवत हे, थोड़ा से बंद रहिस, ओकर बाद फिर से बारिश होवत हे, देख सकथो। छानी मन टपकत हे, चूहत हे। जो है पानी थोड़ा बंद हो गइस हे दोपहर में, ऐसे लगत रहिस हे कि बारिश नहीं होत, ऐसे टाइप के। फिर से अभी चालू हो गए 3:30 बजे, 3 बजे फिर से पानी जो है चालू हो गए। फिर हम मंदिर से आना 12 बजे, फिर 12 बजे के बाद बारिश होइस हे, ओकर बाद फिर से चालू हो गए, बंद हो गए, मतलब ऐसे लगत नहीं रहिस हे कि पानी गिरे हे, तो ऐसे टाइप के। ओकर बाद अचानक से फिर से पानी गिरे चालू हो गए। है ना, बाहर के नज़ारा दिखात हूँ मैं आप मन ला। ये दे। गली सड़क में देखो संगवारी, हमर मोहल्ला की, ये हमारा ठेला रखा है। संगवारी हो, बारिश के मौसम में फल्ली खाए के मजा ही अलग रहथे। तो एकरा हमन भूंजत हन फल्ली, है ना। पानी गिरत हे, त गरम गरम फल्ली खाए के मन करिस हवे, त फल्ली भूंजत हन। अउ संगवारी हो, फल्ली खात खात टीवी, मूवी या फिर सीरियल हो जादा, तो ज़्यादा मज़ा आ जाथे। तो अभी सीरियल देखत रहेन माँ अउ मैं हा फल्ली खात खात। अउ का ही करबो संगवारी हो, पानी बरसात म घूमे तो जा नहीं सकन, बस एक जगह बैठ के चुपचाप टीवी देखो, फल्ली खाओ पियो, मतलब जो भी ये खाना है खाओ पियो। संगवारी, हमन गे हे मोर पापा अउ मोर भाई ह जगन्नाथ, जैसे कि मैं व्लॉग में बताए रहेंव कि मोर भाई बोले रहिस कि हमन जगन्नाथ जाने वाला हन अइसे करके, तो ओमन ह जगन्नाथ चल दे, आज तीसरा दिन हरे ओमन लग गे। तो जो है, थोड़ा थोड़ा घर सूना सूना लगथे, काबर कि हमन ला अब्बड़ झन एक आदत पड़ गे ना ओकर कारण से। अउ देखथन अगर व्लॉग ह जो है, अउ संगवारी मौसम है ना एकदम अभी बस धूप होगे, मैं दिखात हूँ आप मन ला। ये देखो, ये देखो, ये देखो, मतलब लगत नहीं अभी भी कि बारिश होए हे अइसे करके। हमर बछरू एकदम चुपचाप बैठे संगवारी, मंगलू हा। देखो मंगलू, ये देख। संगवारी हो, देखथन आगे व्लॉग हो पाथे कि नहीं तेला, अगर हो पाही तो ठीक है, अउ नहीं बना पाहूँ ना वीडियो ला, तो जो है आप मन हा वीडियो ला यही में जो है ख़त्म कर दूँ, या तो फिर यहीं पे ख़त्म कर दूँ, या तो फिर अगर हो पाही ना तो मैं हा आगे व्लॉग ला जो है आगे करहूँ। अउ संगवारी हो, आप मन हा वीडियो ला लाइक कर दूहू, अउ अच्छा अच्छा प्यारा प्यारा कमेंट करहू, अउ अगर आप मन हा चैनल में मोर नवा हो तो मोर चैनल ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर लू संगवारी हो, ताकि मोर जो है मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो आप मन, ताकि मोर सजी व्लॉग आप मन ला देखे बर मिले। अउ संगवारी हो, जल्दी से मोर 1K subscriber complete करा दो संगवारी, बहुत दिन से देखना चाहत हूँ मोर चैनल में 1K। तो अगर आप मन के सपोर्ट है तो जल्दी से मोर 1K subscriber जो है कंप्लीट हो जाही। ठीक है संगवारी हो, तो देखथन आगे व्लॉग हो पाथे कि नहीं। तो